वाह रे मोर कुली पिक्चर के अमिताभ बच्चन। वाह रे मोर कुली पिक्चर के सेरी लीड़ी। सेरी लीड़ी का गुरगुरा। ते कहाँ गे रहे, कहाँ गे रहे हो? त मैं त पारे ल गे रहे हों। अई ते पारे ल गे रहे? त मैं पारे हों तेला ते नी देखे हस। वाह, नी सुने हस नी कहाथे, नी देखे हस कहा। ए, नी सुने हस? अई कहाँ का पारे हस? हमर गांव में एक से एक नियम। अई का नियम हे? हमर गांव में आज से हाँ? बहिर बट्टा बंद। त कते धर के रखत हो यो? का गोठियात हस? अब वो लोटा डब्बा धर के जाना बंद। अई? कोई धोखा से चल दिस। हाँ। कोई पकड़ा गे। हाँ। 5000 रुपया दंड। अई 5000 रुपया दंड। कोई पकड़ के सरपंच पटेल ला बता दिस। हाँ। 500 रुपया इनाम। ए दई, ओ बनेच के बात हे कोतवाल। या। मैं ह डब्बा धर के तरिया डहन जहूँ। या। तेला तैं ह पकड़बे, अउ 500 रुपया दिही ना, तेला 250-250 बांटबो। 250-250 बांटबो। महूँ त मरिच जबे। अउ मैं बने कहाथे, कहाथे। ये डब्बा धर के वह नंदिया डहन जाही। तने कर पाछू पाछू मैं जाहूँ। 500 इनाम दिही तेला 250-250 रुपया बांटबो। अउ 5000 डाला तोर ददा दिही। अई हो का? ए, का? मोला देखे नी भाई औरत ला। मारहूँ मुटका में तीन कुटका होबे। भगवान कसम ले कोई रखबो न कहूँ नहीं, मैं काली बिहने जुवार तुरंत दे दूँ। फेर कहाँ अइसन औरत मोर रखना बेकार हे। वाह, वाह, वाह। का होगे तेमे? यह बंद नहीं होय। अली डोंगरगांव लेगहूँ साइकिल स्टोर। कइसे करबे? कहाँ गे रहे? अई मैं तो लइका मन के कपड़ा काचे ला तरिया गे रहे हों। ए, मैं जब भी आथों घर ना तब भी सुन्ना घर। अउ का कहाथे लइका मन के कपड़ा काचे ला तरिया गे रहे। अई तो? मैं तोला पूछथों। काला? गांव में ओतिक बड़ मड़ई करवात हन। हाँ। घरों घर सगा सोदर हे, बेटी, माई हे, मौसी, बड़ी सब आहे। मस्त मड़ई घूमत हे, मिठाई लेत हे, अउ कहीं लेत हे, त ते सरी मंझनी म तरिया नंदिया जात अई हे। हमला जतिक जा समय मिलही, ततिक जा जाबो दई। मैं जान डरे हों। काला जाने ते हो? वो भी सरी मंझनिया। अई त ते काला जाने हस? अब इहाँ के नदिया वा एकदम दूरिहा में। वाह। मैं कथों कइसे सरी मंझनिया कोतवालिन वा नंदिया कोती जाथे। पाछू पाछू गेंव। वाह। कुछ ना कुछ दाल में काला हे कहिके। अउ एक झन इहिचे एक टूरा, वो बेसरम के ओधम बइठे रहे अइसे। वाह। कोतवालिन ला देखत। अउ ए अइसे देकर बकर ला देखत हे, केते कर होही दई, केते कर होही। अउ टूरा उठ उठ के देखथे। हो, दूनों झन तीर में संघर गे। वो टूरा अइसे खीसा निकालिस अउ टप ले दिस अउ कोतवालिन ह दे डहन गोंजिस। अई, ओ त मोर नाती हे वो। ए दे दाई, लइका मन बर खजानी लेबे के 50 रुपया दिही तेला कस गुरगुरा। त वो घर डहन नी दे सकतिस। त वो नंदिया संगरी त नंदिया दे दिस दाई। ओ भी नाती। तो? ए, मैं जान डरे हों। ते काला जाने हस वो? ओ कोन टूरा हे, कोन नाती हे तेला? अई त काला जाने हे तेला बता ना हो। मैं बताहूँ? बता। ओकर बाई नाचा देखे ल आय होही। वाह। तोर सन खुडुडुड हो जाही, मैं बतात हों। तोला शरम नी लागे हो? ओ कोन टूरा जानथस? अई कोन हे बता ना हो? प्रताप सिन्हा हरे। तोला शरम नी लागे हो, कहाँ बोलत हस भाई? तभे घेरी बेरी चाहा पियाय ल जात हे। तोला लाज नी लागे हो? ते निकल। कोन निकलही? ते निकल। अई कोन निकलही? ते निकल जा भाई, तोर लिए संसार हे, मोर लिए दुनिया हे। पाँव रहित पनही कंकान नइ हे। मोला तो आटरा के कई झन डोकरी मन कहाथे, मोला रख ले कोतवाल, मोला रख ले कोतवाल। ते निकल। अई मोला निकल कथस, राशन कारड ह मोर नाम में, जॉब कारड ह मोर नाम में, ए आवास घर ह बने त मोर नाम में, त मैं जाहूँ ते जाहूँ कहाँ? ते लुट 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 मत कर। ओए। ते मोर घर से तोर मुख ला काला कर। अई, देखबे त बहिनी, ओतिक दिन हो गे हों या, चार नग टिकली नी ले, तेकर गुन ला देखबे त भारी। ले, टिकली नी ले कहाथे। अई नी ले हे तेला, नी ले हे कहाथन वो। ए लुगरा कहाँ के? ए हमर मइके के वो। ए करधन कहाँ के? ए हमर मइके के। ए चूरी कहाँ के? ओ हमर मइके के। ए टूरी कहाँ के? ओ हमर मइके के। ते सबो चीज ला तोर मइके ला हस, त हमर का दुनिया देखाय ला हस। अई त ते हुरहा हुरहा पूछबे, अउ मुंह निकाली त काच कर डारबे। हुरहा हुरहा पूछबे ते हुरहा हुरहा मोर घर ले निकल। वाह। बिल्कुल तोर सकन नी होना हे अब। आई, ले जाथन वो जाथन। हाय रे मोर मुसर, ते नहीं कोई दूसर। जा ना, हाय रे मोर बोरे बरा, घूम फिर के आबे मोरे करा। आई, देखबे बहिनी, मैं दुए दिन बर मइके जाहूं या, ए मोर पाछू पाछू कुकुर असन घलो आही वो। जा ना, हमला दिलीप ममा के ओकर दाई कहाथे, मोला रख ले कहिके। उही रख लेबो, सेवा तहू करबो। जा। चल बेटी प्रेमी, तोर ममा घर जाबो, अच्छा। ले, वो बड़े टूरी सुते हे, तेला चेचकार के उठा के लेगत हे। अब वो छोटे टूरी ल वो। आई छोटे ला, ते ह पियाबे, वो पियाबे। त मोर कर तो पिया के सामान नहीं हे वो। अच्छा, कहीं पियास, हमला का करना हे? जा, हम डिस्पोजल में पियाबो। ऐसे कहीं पियास। आ बेटी आ। आ तहन तोर बर, वही दे दुकान में दू पाकिट नड्डा लुहूं। कते दिले हे बेटी? बोल बेटी, बोल या। आ। नहीं रे। कब नी ले हो टूरी? मरे एक जान 10 रुपया देहा तो नी ले। कते करा 10 रुपया देहा ते? आ तहन तोर बर मस्त वाले बेटी, क्रीम वाले बिस्कुट लुहूं। कते दिले हे बेटी? बोल बेटी, बोल या। आ। नी ले, दोबला। अपन के पापा ल दोबला नी कहय बेटी। ते काय कथे बेटी? आ तहन तोर बर बड़े जान दू पाकिट बाबा जी के ठुल्लू लुहूं। बाबा जी के ठुल्लू खवाथे। कहाँ के उल्लू? चल बेटी, तोर मामा का जाबो, चल जाबो। घुत तो रे, घुत तो रे। कहाँ हे रे? ते हा का करे बर? ते हा का करे बर? चल टूरी, चल। चल बेटी, चल। चल घर जहन चल। चल। कहाँ हे, कहाँ हे वो? ए दाई हाय, ए दाई हाय, ए दाई हाय, ए दाई हाय, ए दाई हाय। हाय, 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 हाय। आई, आई। हाय। आई। जब के आ पटेल बाबा, तब कीचड़ी उठे गौ की नहीं। मार ह मोला परत हे, चाय, चाय। अउ ये हवा भरत हे, साय, साय। बने हे। ये कोतवाल, ओए। यहाँ का तुम्हार झगरा हे रे? देख ना पटेल, रात दिन तय जब देखबे त खाली लोग लइका, लोग लइका के नाम से झगरा होथन। त तोर लोग लइका नहीं हे रे? नहीं, तीन झन हे, टूरी टूरी हे, दे मन त हे दे। ये मन हा? त? बस रे कोतवाल। हाँ। ते हा गांव भर ला हांका पार पार के कानून बताथस। हाँ। ए, परिवार मत बढ़ाओ, छोटे परिवार सुखी परिवार। हाँ। ऑपरेशन में जात जाओ कहीं के, नहीं त जगह जगह शिविर लगे, कोतवाली ला नी भेज देते रे। त पहिली नी बताते। त मैं जानत हों। भेज देबो हम। जा भेज दे जा। ए कोतवालिन। आई, काय कोतवाल, काय? मैं वो पटेल ला नहीं गलत समझत रहे आई, का होगे तो? ओ, एक नंबर दिमाग बता। आई, का दिमाग के दाई? ज्यादा परिवार मत बढ़ा रे कोतवाल। हाँ। महंगाई के जमाना हे। आई, हाँ या। कोतवालिन ला ऑपरेशन में भेज दे कथे। अइसे दाई, हमला पिराथे। ये दे। आई सुनथस कोतवाल, हमर लोग लइका ला हम हा पालबो। हाँ, हाँ। सुनी पटेला हे, तैन हा पालियो। तेकर ले अपने हा नी चल देतिस। घुर घुर हमू हा। देख, कितना अक्कल वाला है भारी अक्कल वाले हैं। भाई। भारी, भारी। ए पटेल। बताए रे। केहेंव। जा भेज दे जा। ता का कथे? ऑपरेशन में जाबे वो कथों ता। सीधई हमला पिराथे। कथे? ता अउ चल ले रिस रे। नहीं, ओकर जेठानी मन बता दे हे ना। अच्छा, हाँ, हाँ, ओकर जेठानी मन बताइन होही। ता? अरे, कैसे करबे कोतवाल? माई लोगन के जाते डर रहिस होही। हाँ, हाँ, हाँ। अरे, ओकर ले ते ह चल देते यार। वाह, मैं हा? पूरा जात मन में एकदम सुविधा निकल गे। गऊ। हाँ जी, एलटीटी। ते अभी साइकिल धर के जा चौकी। वाह, साइकिल में? 10 मिनट में हो जाही ऑपरेशन, अउ आधा घंटा में घर आबे। वाह, तुरंत चला डरहूँ साइकिल? हाँ, तुरंत, तुरंत। ओकर ले मैं ही चल देहूँ का? नहीं, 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 बने सोचे जा। त उही तो बात हे ना। काला रे? मोला डर लागथे। ओला पिराथे, एला डर लागथे। बने परिवार ला बढ़ात रहा। ता हमर घर कोतवालिन कहत रिसे। कैसे कहत रिसे? ए, तोला चल दे। अरे यार, मैं जान जा। कस रे कोतवाल? नहीं, वो माई लोगन के जात हे, ओला नहीं समझ आइस, वो कहि दिस, कहि दिस। तहूँ कहि दे रप ले। नहीं, तुमन ह दुनिया ल बहिर परिवार बढ़वाहू, अउ मैं ह जाके ऑपरेशन करहूँ, त तुम्हर समस्या हल हो जाही रे। का बताओं रे कोतवाल, आजकल कोई ला लाइन रस्ता बताना घला अलकरहा बता। हैं, मुरुख ला बताए ज्ञान, मुरुख हलाए दूनों कान, हलावत रह कान। त हमर का कहीं काम से आ रहे पटेल? काम से आ रहे हों यार, बेमझाक मड़ा दे। का काम? अरे काला बताओं कोतवाल, अरे दे, उदे सड़क तीर के बहरा म रे, बोर वाले। हाँ, हाँ, ए करा का? हाँ, उदे कन भाजी पाला बोआ दे हूँ, घर खाए बा। हाँ, हाँ, हाँ। दुनिया बोथे। त गरवा मन उहीच में झपाए परत हे। त रुंधवा देते। अरे उही बनिहार खोजत हूँ कोतवाल, बनिहार नहीं मिलत हे गा। त बनिहार अभी कहाँ मिलही? त मड़ई मानिस हे। भाई के गा नहीं बचा। बिहने सगा मन ला खाही। ए, सगा मन ला खवाही। खवाही। त कबे त मैं खा लिहूँ। अरे ठउका बनतिस कोतवाल। दुए तीन। अरे कन बोइर कांटा म रुंध देते रे भाई, दुआ खरिया म फंदा हे। हाँ, त रुंध देबो। अब कतका रोजी रोटी लेही तेला बताबे। 220। ले बन जाही, रुंध देबे। कोतवालिन के 200। त तें ह रुंधबे त कोतवालिन के काक से? त कोतवालिन घर में का करही? तेकर ले खेते म जाके बइठे रही। हाँ। कतिक हो जाही रे सबो हरे? 420। वाह, 420 तो खुदे हंसते हैं। दुनिया जानथे। चल जा, रुंध देबे। रुंध देहूँ? हाँ, हाँ। ले ठीक हे। ए कोतवालिन। आई काय कोतवाल काय? आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना। झकझिक झकझिक करथस। त का होगे तेमे? मोर पसंद नहीं आते हम। आई त का होगे त नहीं, का होगे? हैं? नहीं के? मोर नौकरी मिल गे। आई तोला नौकरी मिल गे? 2 दिन के। कते ह 2 दिन के नौकरी करत हो यो? आ कहाँ गोठियाथस? त रोजी रोटी कतिक दूहूँ कहिस? दुनों मिला के 420। ए दई, अब तो हमार किस्मत ह जाग गे। अब तो बइठे बइठे खाबो। बइठे बइठे खाबे। थोरको बात के लाइन ला नहीं समझस वो। पहिली खड़े खड़े खात रहिसे। त पइसा ल धर। आई ले दे। बने सही सब्जी रांधबे। आई का साग रांधहूँ? लस खा गेन गोभी अउ हे ना सेमी में। काला खा डारबे दई। त 1.5 महीना हो गे ते हा। ओदे, ओदे, ओदे में हावे ओदे। कहाँ? अब जा कोतवालिन कहना मान। आई मैं का कहना ला मान? हो जा कोतवालिन कहना मान। अब मोर बर दू ठन अंडा लान जाएगा। आई, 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 आई। अभी हफ्ता भर नहीं हो सत्संग में जुड़े, झार तोर अंडा, कुकरी, मछरी, वील कते, जा कोतवालिन, सेमी अउ करेला लान कते दई। बरमासी करेला। आई तब? ले वइसने लान। हाँ वो। ले मैं जात हूँ। आई ले जात। हाँ। कोतवाली। आई जाए कोतवाल। अरे। ए दई। छम्मक छल्लो। Oh my God। तू मस्त लगती है री। ए दई। कोतवाली। आई जाए कोतवाल। तोरे गुरतुरी बोली मोला बान मारे, तोरे गुरतुरी बोली मोला बान मारे। बान मारे, बान मारे, बान मारे। तोरे गुरतुरी बोली मोला बान मारे, तोरे गुरतुरी बोली मोला। कोतवाली। आई काय कोतवाल? ए, आई लबा लबली बिलू। आइए दई, काकर आँखी करनी दिखिस होही, अलकरहा रस्ता म कांटा ल रुंधे दई हा। हत तेरे हड़ही लड़ंगी पोटरी। बड़े बड़े कांटा परे हे रस्ता में, त एकर आँखी नइ दिखत हे, मारवा चकची चकची कहत हे। अई आ तो गा। मोला बलाथे आ जान गा। मोला कथस हो? अई तोला के माना? मोला? हाँ। देख, मोला बलाथे। हाय, त बने देख के नइ रेंग त कनवी। अई एकदम जल्दी जल्दी जात रही हूँ गा। ये बने वहाँ दम दम ले ठेसा हे वो। त मोर कर तो पिन नइ हे। अई हे ना। हावे तेम धान नइ हे। एक ठन भोथवा मुहा हे ये दे। अई हे ना गा, दम पिराथे। ले बने संभालबे। अई ये दई। कांटा ले हेर दे कतो त अउ मसकत तुतवा रोगहा मेछरा। हे! तुतवा कहे तहू चल गे। रोगहा कहे तहू चल गे। हे मेसा तोर का बिगाड़े हे तेन देख मरी मरथस। ए मेसा म का तेल चुपरथों मालूम हे? का चुपरथस? पिंवर बधिया तेल। आई हा, ते हावस रे, हावस रे, हावस। हो, हम तो हावन वो, हावन। हम तो तोर तीरेच में हावन। चौकी म जांगर नइ चले तेकर तोला तुतवा। ले, गातर ह नी चलत हे, लड़गही मुही के टिक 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 करत हे। गड़ गे बमरी के कांटा गोरी पाँव मा। दई, दई, दई। गड़ गे बमरी के कांटा गोरी पाँव मा। गोरकिन बइठ के गोठिया ले आव छाँव मा। ओ गोरकिन बइठ के गोठिया ले आव छाँव मा। ए बमरी के कांटा गोरी पाँव मा। वही दे रे, वही दे रे, वही दे। ए बमरी के कांटा गोरी पाँव मा। गोरकिन बइठ के गोठिया ले आव छाँव मा। ओ गोठिया ले आव छाँव मा। ओ गोठिया ले आव छाँव मा। अइसे लोधी, गोली के हाथ में महाप्रसाद ला छोड़े बर गे रहेंव। अउ घर में मोर माँ अभी ले नइ आत हे, कइसे देखत हे? चल घर डाहर चल ना। अई ले देखत हस, हमर घर चंपा बेटी गे रही, जल्दी आ जाबे के वती, चल जाओ। अई, अई बाप रे माँ। सुनत हस या, तोला जल्दी आ जाबे के अभी आतस, कहाँ बइठे रहिस या? अई महाप्रसाद ला छोड़े बर गे रहेंव ये माँ। दई, वहाँ तो महाप्रसाद खा के रही। हाँ। ले का होइस बेटी गे रहिस ते, तब कहा काय बुता करत या? सुनत हस माँ? हाँ। हम कॉलेज ले आतेन त हमर सहेली मन का कहत रहिस हे? अई का कहत रहिस अई या? वह डोंगरगढ़ के मेला जाबो कहत रहिस ये माँ। दई, वह डोंगरगढ़ के मेला जाबो कहत रहिस हे। ले का होइस बेटी जावत हे ते जवइया मन ला, ते ह चल घर में। सुनत हस माँ? हाँ। हमर जम्मो सहेली मन डोंगरगढ़ के मेला जात हवे, त महूँ जाहूँ कथों माँ। अई तहूँ जाहूँ कथस या, सुनत हस बेटी, तोर बाबूजी के आदत ला ते जानते हस या, तोला कोई घर में नइ देखे, तहने मोला गारी देथे कि लइका कहाँ गे, कहाँ नहीं, अतिक जाले खोज के नइ लास कथे बेटी, तेकर ले मत जा या। अई ते भेजबे कि नइ भेजस? मैं नइ भेजंव। अई नइ, हाँ, मैं नइ भेजंव। ले देखत हस, मत जा बेटी मेला कहत हों, त रिसा के वहाती जावत। अई ये चंपा। काय? अई या तो बेटी। पहली भेजहू का? हाँ या भेजहूँ, एकदम रिसा जात हस ते, हाँ। अई भेज दे ना माँ। का? सुनत हस माँ। हाँ। ते जइसे कहत हस, अउ बाबूजी नइ मानही त? अई तोर बाबूजी नइ मानही? हाँ। कइसे नइ मानही? अगर तोर बाबूजी तोला नइ जाय कही ना, त मैं ह तोला भेजहूँ बेटी, फेर ते चल घर में आ। अई चल। हाँ। अई ये चंपा के बाबू। काय लक्ष्मी? अई चंपा बेटी आ गे। चंपा आ गे? हाँ। चंपा 3 बजे आथे कॉलेज ले वो। अई, त छुट्टी होगे, ते आगे दई का? एक काम करते का लक्ष्मी? अई का काम हे? वो चना बोए हन ते बाहर डाहर में आज देखे नइ गेंव बिहने ले वो। इजा भुला गेंव मड़ई डाहर। त अती जाते खेत डाहर नइ गे हस? अरे नइ गे हों, लइका ल धर के देख के आ जाते का। ले ना जा ना जल्दी तोला जा। बइठे में फुर्सत हे। कइसे करबे, जा ना जल्दी जा। अई ये चंपा। अई काय माँ? अई या तो बेटी। हाँ। सुनत हस या? हाँ। आज दिन भर तो बाबूजी खेत डहर नइ गे हों कहत हे। जाओ खेत डहर ले घूम के आ जाओ कहत बेटी, चल जाबो या। अई अम्मी तोला का कहे रहेंव माँ? अई का कहे रहिस या? अई वह डोंगरगढ़ के मेला जाहूँ कहे ना। वह मेला जाहूँ कहे रहिस का या? हाँ। अई मोला सुरता भुलात रहिस वो। अई ये चंपा के बाबू। अतिक जाल नइ रहे के कइसे करत हस? अई सुनत हस? हाँ। हमर बेटी चंपा कहत हे। का बोलत हे? डोंगरगढ़ के मेला घूमे बर जाहूँ माँ, अइसे कहत हे। ते कइसे बात करथस लक्ष्मी? हाँ। अरे सज्ञान लइका ल कहीं जगह एती एती अकेला दुकेला भेजे नइ जाय वो। लइका जाथे बोल दिस, लइका ल समझा, समझ जाही रे भाई। अई त लइका एक झन थोड़ी जाथे। तो? अई ये गांव के मन ह जावत हे, ओकर गंगा जल जाथे, ओकर महाप्रसाद जावत हे। हाँ, हाँ। तेकर संग में जाहूँ कहत हे। ते जानत हस ना, हाँ। लइका बिगर घर ह अच्छा नइ लगे। लइका बिगर हम चाय तो चाय, पानी ल नइ पियन। अरे लइका ल समझा ना, कहाँ जाही, नइ जाय लइका। कइसे करबे चंपा के बाबू, बेटी जाथे या, मइके के रहत ले घूमही तेहा। ससुराल जाही तहने कहाँ घूमे फिरे ल मिलही। तेकर ले लइका के शौक हे, ते का होही, जान दे ना। लइका नइ जा। समझा लइका ला। एक झन हमर लइका हे, बेटी कहन चाहे बेटा कह, तेला मान नइ जाय, नइ जाय कथस, लइका हा जाही, जाही, जाही। चल ही घर में। अरे चल। का रे? कहाँ? का? तोरो नइ चले। काकर चलही रे? ना, तोरो नइ चले। वाह। अब जब चलही। काकर चलही रे? तो टूरी के चल। हम मारहूँ ना दद्दार में। तुंहरे घर तीन झन टूरी दे देबे सियानी, ओ खुसरे रहू घर में। हमर घर लोग लइका के नहीं चले। चलही त हमर चलही बाबू। डोंगरगढ़ के मेला जाबो। हम मारहूं ना, एक चार बार। ढेलवा बना हे, ढेलवा रोकरिक रोकरिक। चुप बेटी, चुप रहा। ले देखत हस, लइका ह बने तीर में किसे जाहूं बाबूजी अइसे कहिके, तेला चेचकार के फेंकत हस। बात नहीं मानही त नहीं फेंक देगा। तमाशा लगाओ। देख अब लोग लइका के मया ल जानते तब। ए जिंदगी में जाने सो जिंदगी में, आलू भैंस में खस उठवे जवानी। ए, बने बने गोठिया में बता। भइगे, भइगे रहन दे। तोरे असन ला किहिस, तोरे असन ला, बाप खून, बाप भइगे। हाँ, ते मेला नहीं भेजा, ते मत भेज, मेला हम भेज। मंडल सीट ले। आ ये चंपा, हाँ, माँ। ए ले पैसा बेटी, जा मेला। आई मेला जाए बा पैसा माँ। हाँ। सुनत हस माँ, मोर सहेली मन 3000, 5000 धर के जाबो कहत रिहिसे, अउ कहत लागे अटरा के मंडल के एक झन बेटी, अउ ते मोला 100 रुपया देथे, मैं नहीं जाऊँ। लइका काकर ए? अपन ममा के। सुनत हस या, हाँ। ते अतका पैसा धर के मेला नहीं जाऊँ कथस या। हाँ, माँ। अउ मैं तोला 3000 पैसा धरा रही हूँ। ये पैसा ल तोर बाबूजी नहीं जानत हे बेटी, एला ते चुप्पे रखे रबे। अइसे केहेंव ते पैसा कहाँ हे? आई ओला तो कॉलेज में परीक्षा फीस दुके का अलमारी में रखे हों माँ। आई रखे हस या? हाँ। आई उनसे में 2000 अउ रखे हों या। हाँ। पहली के 3000, अभी के 2000, ये 5000 पैसा ल धर ले बेटी, अउ ते डोंगरगढ़ के मेला घूम के आ जाया। आई तो ई पैसा धर के मैं डोंगरगढ़ के मेला जाऊंगा। मारहूं तो तोर कनिहा टूट जाय। दिमाग खराब, तमाशा लगा। ए तई, ए तई, ए दादा, ए दादा। तोर आँखी फूट गे मंडल। आहा डहान ला कुचर दिस। सफलू। सुनत हस माँ, मैं तो मेला जाए बर जात हँव, फेर तुँहर मन बर का लाऊँ माँ? वाह, अउ का लाबे टूरी? तोर दाई बर ला लेबे जींस, तोर बाबू बर ला लेबे नाइटी। नाइटी? मैं नाइटी पहिर के रेंगहूँ अइसे? एक नंबर माँ कसम। सुनत हस या, ते का चीज ला लाहूँ कथस बेटी? मेला में जे चीज ह तोला पसंद आही ना, ओला तेहा लेके ले आबे या। हाँ, माँ। ते वतिक दूर डोंगरगढ़ के मेला जात हस या, अपन रास्ता में आबे बेटी, अपन रास्ता में जाबे। मेला में कई किसम के आदमी मिलथे, काकरो से झगड़ा लड़ाई मत करबे ना। आई तोरे तिक पाँव पढ़े लिखे बेटी माँ, हाँ। बिल्कुल अपन रास्ता में आहूँ, अपन रास्ता में जाहूँ माँ। हाँ चंपा, ते दिन भर मेला घूमबे बेटी, अगर मेला घूमत घूमत तोला सांझ हो जाही, वतिक धुरे घर वापस मत आबे या। आई त कहाँ रहूँ माँ? आई कहाँ रहूँ कथस? तैं ह रहिबे डोंगरगढ़ में, अउ डोंगरगढ़ के नाका पारा जाबे, उहाँ तोर छोटे मौसी रथे या। हाँ। ते पूछत पूछत उकर घर जाबे बेटी, रात भर उहाँ रहबे, अउ बिहने ल घर वापस आ जाबे। हाँ माँ। ए चंपा! आई काय बा? बिल्कुल नहीं जाना हे तोर मौसी घर। आई काबर गा? तोर मौसी टोनही हे, टोनही। हो, तोर मौसी टोनही हे बेटी, तोर दाई ह सोधे ओ, तोर बाबू कारू नारू हे ओ। कारू नारू हे ओ। अबे अतिरक चौर धर के बिहने बइठ के बिचारहूँ। मिलऊ लगही। मिलऊ लगही। ले मानी जात माँ। खुश रह या, जल्दी आबे बेटी। हाँ या। आई डोंगरगढ़ जाबो। डोंगरगढ़ जाबो या, देख ला मेला डोंगरगढ़ के। डोंगरगढ़ जाबो या, देख ला मेला डोंगरगढ़ के। ए, कहाँ हो? ए, हमर घर के लीली। आई, ते ह कइसे कहा लीली अउ फीली कर समलाओ? हमर तो हमर दाई बाबू मन सुग्घर फूलबासन नाम धरे हे दाई। ए फूलबासन। आई काय? हम तोर सन नी हाँसन। नी हाँसन ते मत हाँस, तोर असन हाथ 50 हँसइया हमर सन। वाह, हमर गाँव के मन सब डोंगरगढ़ के मेला जात हे। हमर गाँव के मन सब डोंगरगढ़ के मेला जात हे। त? ए दारी महूँ जाहूँ कोतवाल तोर संग में गाँव के। ए, ना। गरु गाय बरोबर रेंगथे। ते ह कइसे गिरथस तव? ओहिच बैग में तो नी लेगंव। त लेग जा ना तव। तोर आदत एक सेती नी लेगंव। आई लेग जा नहीं वो। ते जिद मत कर, नहीं लेगंव बोल देंव ना। आई लेग जा नहीं वो। तोला नहीं जाना है मतलब नहीं जाना है। आई लेग जा नहीं, लेग जा नहीं वो, लेग ना, लेग ना, लेग ना, लेग। चुप रह बे। आई लेग जा राजा, मैं तोर पाँव परत हूँ। नहीं लेगंव रानी, मैं तोर हाथ जोड़त हूँ। ऐ धनी मोला संग मा ले जा। कइसे लुढ़ा रथे, लेगही कहिके, कतको नी लेगों। ऐ राजा मोला संग मा ले जा। आहा। महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे। महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे ला। धनी मोला संग मा ले जा, राजा मोला संग मा ले जा। महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे ला। महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे ला। ए, ए कोतवालिन। ऐ काय कोतवाल काय हो? देख तो, देख तो। काला? मैं मर गेंव का? ऐ ते मर जाते, त तोर मुंह काला गोठियातिस ओ? या, जियत हों, जियत हों। अउ वह जियत हों, जियत हों करत हे। ते डोंगरगढ़ के मेला जाहूं कथस कोतवालिन। हाँ, कोतवाल। डोंगरगढ़ के मेला में। हाँ। बड़े बड़े उलन कोटना हे। ऐ ओला उलन कोटना नी कहे वो, सुघर उलन कटोलना कथे या। कोई दूनों झन अइसे चघ के जाबो कोतवालिन। हाँ, कोतवाल। जावत जावत आधा बीच में पट ले गिर जाही। ए दई, लोग लइका मन बिना धर के हो जाही वो। हमन ह लदगा के मर जाबो। हाँ या। तेकर ले अइसे कर। हाँ। डोंगरगढ़ के मेला में जा। हाँ। मैं सरकारी कोटवार। हाँ या। जतिक सरकारी कोटवार हे। हाँ। डोंगरगढ़ के मेला में। हाँ। पूरा ड्यूटी लगे हे। आई। हे नी? हाँ। भाई, वो ड्यूटी भी हो जाही। हाँ। अउ मेला घुमई हो जाही। आई हाँ वो। जब डोंगरगढ़ के मेला ल आहूं कोतवालिन। हाँ, कोतवाल। बिना इंजन के गाड़ी लेबो। अयो, कइसे रथे हो? वाह। मैं चघहूं। हाँ। तहन ते पेलबे। हाँ, मैं तो पेलइया लागे रहूं। ला पैसा वैसा। आई लाना तो वो। लाओ, लाओ, लाओ। आई ये ला डरे कोतवाल। एम नाओ, नाओ, नाओ। आई ये ना डरे हो यार। एम डारो, डारो, डारो। डार तो डरे तो। चिरा गे का? अउ सुनथस कोतवाल? हाँ। तैं डोंगरगढ़ के मेला जाहूं कथस या। हाँ। डोंगरगढ़ के मेला अब्बड़ भीड़ रथे कथे वो। हाँ, हाँ। तैं अपन रद्दा में जाबे कोतवाल, अउ अपन रद्दा में आबे या। ते मोर आदत ला जानत हस ना। जानत हन दई, तीन तीन लइका के महतारी हन त कइसे नी जानबो? त मैं काकरो सन नी गोठियाऊं। त दई। मैं काकरो घर के बहू बेटी सन नी गोठियाऊं। त? मोला अच्छा नी लगे वइसन। आई मोर कोतवाल, 16 आना बहिनी, 16 आना। हाँ। अउ सुनत हस कोतवाल, ओ बड़े टूरी बर खिलौना ला लेबे कथों। आहा दे करा के, आहा दे। का लाहूं बेटी? तुतरू कथे टूरी हे। अउ सुनत हस? हाँ। मोर बर एक पाव ऊपर मीठ लाबे या। भगवानी मिठाई। आई तब? काबर नी लाहूं? आई लाबे ना। हाँ। अउ सुनत हस कोतवाल, तैं डोंगरगढ़ के मेला जात हस ना, त मोर बर कई चिन्हा ला लेबे वो। लाऊंगा ना तेरे लिए। आई का लाबे? तेरे दोनों गोड़ के लिए। हाँ। घाटी लाहूं, घाटी। तोर नारी मा रो लेबे, ते किजारबे खोरे खोर। ए, साटी हो। हाँ वो। देख, मैं जात हों। आई ले जात हस या। ओ, लइका मन ला मस्त खिला पिला के स्कूल भेजना। आई मैं लइका मन ला खवा पिया के स्कूल भेज दूं वो। मोबाइल में बिजी मत रहे कर। तोर सही नहीं हो, रात दिन चिपके रहत हस मोबाइल में तइसे। त मैं कई ठन काम वाले। कई ठन काम वाले करत हस। महूं जाहूं डोंगरगढ़ के मेला देखला। महूं जाहूं डोंगरगढ़ के मेला देखला। अरे जयराम, जयराम बरदिहा हो। ए, बरदिहा कथंव। अरे नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे सब तुमन कहाँ जात हो यार? डोंगरगढ़ मेला। डोंगरगढ़ के मेला? हव। कामे जात हो? पैदल। अबे पागल। अरे रे। मूर्ख आदमी। अरे। शमशान घाट के मुर्दा। ए। भगवान दू ठन हाथ गोड़ दे हे। दे हे ना। त रेंगत जाए बर तुम्हर गतर सर गे हे। पैदल रेंगत का होइस ता? बता ना। अकल तो खुद हे नहीं। वाह। हमू जात हन, हम खुद रेंगत जात हन। हाँ। त मैं नदिया पार में बइठत हंव। ए, अभी ते हमर गांव कहाँ का पारस पे हे? नदिया पार, तरिया पार, बहिर बट्टा नहीं जाना हे। हम सरकारी कोटवार। हाँ। कोई का बइठ सकथन। हाँ, तोर चिची कही का? हाँ, ठीक है, चलो। मैं जान डरेंव, काबर पेले हो तेला। हमर घर कोतवालिन समझा भेजे रिसे, अपन रस्ता म जाबे, अपन रस्ता म आबे, अउ सुटुर सुटुर, वहाँ मैं तुंहर रस्ता म निंगेंव। त तुमन ढकले हो ना, ओ डहन जा कोतवाल कही। हाँ ले, बइठो, बइठो, बइठो। संगवारी हो, महूँ ए दे रायपुर पढ़े ल गे रहेंव। मैं पढ़त पढ़त दू चार ठन वैकेंसी निकले रहिसे, ओमे फारम भरे हों अउ घर वापस आत हों, त रोड अतिक भीड़ चलत हे, अतिक गाड़ी मोटर चलत हे, एमन सब आत कहाँ हे अउ जात कहाँ हे, मोला अभी तक के पता नहीं हे। चल ए पान ठेला वाले भैया ला पूछ लेथों, एमन सब आत कहाँ हे अउ जात कहाँ हे तेला। ए पान ठेला वाले भैया। काय जी? एमन सब आत कहाँ हे अउ जात कहाँ हे संगवारी? एमन सब डोंगरगढ़ के मेला जात हे। एमन डोंगरगढ़ के मेला जात हे। हाँ। अउ तहू मन जात हो मोर भाई। हाँ। तुमन कामे जात हो संगवारी? पैदल यात्रा। अच्छा, महू ई कर ले वापस हो जात हों। अभी डोंगरगढ़ के मेला ले महू घूम के आ जात हों। आजा, माँ बमलेश्वरी के दर्शन करके आ जात हों मोर भैया हो। चलो। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। कोन हे? कोन हे? कोन हे पेलिस ते हा? आथे भका भक देथे। जा। कैसे? कैसे रे? तेरा आंख नहीं दिखता है? कौन बे? कोंदू है क्या रे? मारहूँ एक घात अभी तोर डाढ़ ल लील डरबे अभी। जबान से मुंह नहीं निकलता, आथे भका भक देथे। जानो मानो एकर ददा के रोड हे, हमरो ददा के रोड हे। तोर बाप ह 10 झउहा फटके होही बेटा, त मोर बाप ह दू तीन झउहा फटके होही। आथे भका भक चालू कर दे। ए बाबू, तोर साइड के मालूम हे या नहीं? हैं? ए तो बाज गे बाइसिकल हे। हाँ। कोई ट्रक आतिस, कोई ड्राइवर के हाथ में आते, आज चुमुक ले जाते नहीं टिकट। मैं कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया। मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। बचाओ! एक्सीडेंट! पुलिस को बुलाओ! ए, मत बुलाओ, मत बुलाओ। नॉर्मल हे, नॉर्मल। अलकरहा फेंका हे टूरी हे, तब ले कुछु नी लगे हे, अहू नी लगे हे, मस्त हे। अरे दादरी, अरे लिखता हूँ पेन से सिहाई अटक गया, अरे लिखता हूँ पेन से सिहाई अटक गया। या डोंगरगढ़ जाए के रास्ता में टूरी टूरा मन भटक गया। ए दाई, कस रे, ए, हरीश रे। दिखत होही, अति पर जवान लड़की रोड में रेंगत हे, त सीधा ढकेल देबे का? अरे मोर आँखी कान नहीं दिखी त तोर आँखी कान तो दिखना चाहिए। नौजवान लड़का साइड में रेंगत हे त तो साइड के भी मालूम नहीं। ए मिस्टर, जबान संभाल के बात कर, समझे? मोला अच्छी तरह से पता है तोर असन लड़का मन कैसे करथे। कोई खूबसूरत लड़की देखी, पहले धक्का मारी, बाद में सॉरी। मोला भैया ये लड़की से लगना नहीं है। काबर हमर घर बाबूजी कहे रहिसे, देख रे बाबू, ते रायपुर पढ़े लिखे बर जात हस, शहर के कारोबार हे, अपन रस्ता म आबे अउ अपन रस्ता म जाबे, ते काकरो सन मत लगबे, अइसे कहे रहिसे। मोला ये लड़की से लगना नहीं है, अपन रस्ता म आना है अउ अपन रस्ता में जाना है। हत तेरे पोच पोचहा सेमी फोकला। इही पाय कथों ब्रेकर ला देख के चलाए करो ना कहिके। मानो नहीं, झपा जात हो। अभी तुमन ला ऊपर तक चघना है, हिसाब से चघना है। या टूरी जात के मार खात हे पागल हा। तोर जगह मैं रहतेंव नहीं, घुमा के एक गाल ला देतेंव, तीन गाल होतिस तुरंत। या टूरी जात के मार खात हे। अइसने लटकथे, चावल में दूध डालने से खीर बनती है, चावल में दूध डालने से खीर बनती है, टूरी जात के झापड़ खाने से अइसने टूरा मन के तकदीर बनती है। अइले देखिया, मोर सहेली मन केहे रिहिसे, जल्दी आबे या, ई चौरस्ता में इंतजार करबो कहिके। अब आके देखो, न गंगा जल दिखे, न महाप्रसाद दिखे। एक तो डोंगरगढ़ गिन हे या, जाओं ते काकर संग जाओं? मोर संग चल, महूँ जात हों। नी जाय, नी जाय। हाँ, फेर हमर सन नी जाय। जही त अपने असन सन जही बाबा, हमर असन खरदरहा सन कहाँ जही? आई हाँ, हो सकथे या, अगर ये लड़का डोंगरगढ़ जात होही, त अपन गाड़ी में बिठा के लेग जतिस। वो दे, मोर संघा सही होइस ना। जही त अपन असन जही चिक्कन सन। हैं? हमर असन चिरकुट सन कहाँ जही? फेर ओला तो मैं खींच के दे देंव या। हो सकथे लड़का मोर बर नाराज होही। नी होय, नी होय। मुस, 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 मुस करत हे, वो दे, वो दे, वो दे। फिर आज तक कोई लड़का से बात नहीं करे हों। कोशिश करबे त होथे। फिर कैसे कहाँ? तोर मुँह म कहा। चलिए एक बार आवाज लगा के देखो। आई गा, आई गाड़ी वाली। अरे, ये टूरी कोन ला दाढ़ी वाले कथे हा? एकर तो दाढ़ी वाले नहीं हे। हाँ, मोर मेसा ल देख के कहात होही हुरहा। काय हो? ए, काय? ते कोन ला दाढ़ी वाले कहे? आई वैसे नहीं कहूँगा, वही रोड तीर देख गाड़ी वाली। अरे, ये तो वही है, झाफर सिंह। अले देखिया, एक बार आवाज लगाए, ये लड़का सुने बर खाली नहीं। कोई बात नहीं, नजीक में जाके आवाज लगात हों। ऐ सुनत हस का? का बात है मैडम? जा रे, जा रे, जा रे, जा रे, जा रे, जा रे, जा रे। तोर किस्मत के ताला खुल गे, जा रे, जा। ऐ ते कहाँ जात हस? मैं तो डोंगरगढ़ जात हूँ। सुनत हस, मोर सहेली मन पहले वाले गाड़ी में निकल गे, मैं अकेले गे हूँ, मोला अपन गाड़ी में लेग देस का? ऐसे, ए लड़की ल देखथों यार, ते मोला ऐसे लगथे मैं गाड़ी में बैठार के लेग जाऊँ, ऐसे लगथे। नियत ह लगे हे, कहिके नी कहास। फेर एला मैं कैसे गाड़ी में बैठार के लेगों यार? पाछू डाहन बैठारबे। फेर कुछ तो बहाना मारना पड़ही यार संगवारी हो। हुरहा धुरहा मत बोल, एक आध झापड़ अउ मार खा जाबे। अरे नहीं लेगों वो, नहीं लेगों, मोर साइकिल ह पंचर होगे। का? पंचर होगे। साइकिल ह पंचर नहीं हो हे, पंचर तो ते होगे हस। ऐ लेग जा ना। अरे नहीं लेगों, मोर साइकिल में हवा नहीं है। का? हवा नहीं है। साइकिल में हवा है बेटा, हवा तोर में नहीं है। ऐ लेग जा ना गा, भले मोर से का ले लेबे गा? अरे नहीं लेगों वो, नहीं लेगों। अरे लेग जा रे, लेग जा। बिचारी ओतिक जान के कल्लई करत हे, चुचकार भुरियार के लेग ओला, तमाशा करता। आई गाड़ी वाले, गाड़ी मा मोला बैठा।